Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. Previous lecture में असी ॿ जेके kinds of noun discuss कया हुआसीं हिकु common noun ऐं ॿियो proper noun. अॼु वारे lecture में असी discuss कंदासीं collective noun. It is the name of a collection of a persons or things taken together and spoken of as one whole. Say suppose असां वटि collection of persons are things are जेकॾहिं उन्हनि लाइ असां हिकिड़ो ई लफ़्ज़ को यूज़ करूं हिकिड़ो ई नाउन यूज़ करूं त असां उन्हनि खे छा चवंदासीं उन्हनि खे कलेक्टिव नाउन चवंदासीं ग्रुप ऑफ पर्सन्स लाइ थिंग्स लाइ या प्लेसिस लाइ असां कोई हिकिड़ो पर्टिकुलर नाउन जेको आहे यूज़ करूं उन्हनि क्राउड खे उन ग्रुप खे डिनोट करण लाइ त असां उनखे छा चवंदासीं कलेक्टिव नाउन चवंदासीं फॉर एग्जांपल क्राउड टीम फ्लॉक हर्ड आर्मी फ्लीट ज्यूरी family, nation, committee, police, he said he's signing a collective nouns in. Next असांजो fourth type आहे noun जो material noun. Material noun चवंदा it is the name of a matter or a substance of which any other thing is made. हाणे material noun कंहिं बि matter या substance जो नालो हूंदो आहे जंहिंमां ॿी का शइ जेकी आहे असांजी उहा ठही वञे. For example, gold, silver, stone, iron, steel, cotton, wool, wood, copper, wheat, etc. हाणे इहे अहिड़ी शयूं जिन मां ॿियूं शयूं असां ठाहींदा आहियूं. Note, we do not use definite article the with material noun. असां material noun सां the जेको definite article आहे उहो use न कंदा आहियूं. Number fifth type of noun is abstract noun. Abstract noun चवंदो it is the name of quality, state and action. इहो quality, state या action जो नालो हूंदो आहे. Note, we cannot touch or see abstract nouns, we can only feel them. ये मेन पॉइंट है एब्स्ट्रैक्ट नाउन जित के असां उनखे न छुए सघूं था ऐं न ॾिसी सघूं था फ़क़ति असां एब्स्ट्रैक्ट नाउन खे फील करे सघूं था फॉर एग्जांपल क्वालिटीज़ कहिड़ियूं आहिनि गुडनेस काइंडनेस डार्कनेस ब्राइटनेस बोल्ड इहे जेके आहिनि असांजियूं क्वालिटीज़ आहिनि उनखां पोइ एक्शन जेके आहिनि लाफ्टर थेफ्ट जजमेंट हेट्रेड लव इटीसी इहे शयूं असां छा कंदा आहियूं मीन्स असां फील कंदा आहियूं लव असां फील कंदा आहियूं हेट्रेड या चोरी जेकी आहे उहा छा आहिनि इहे एक्शन्स जा नाला आहिनि मीन्स त उन्हनि खे असीं छा चवंदा आहियूं एब्स्ट्रैक्ट नाउन स्टेट उनखां पोइ आहे स्टेट में चाइल्डहुड आहे बॉयहुड आहे यूथ आहे स्लेवरी आहे स्लीप आहे सिकनेस आहे त इहे छा आहिनि असांजियूं इहे स्टेट थियूं मीन्स ॿार वारी जेकी हालत आहे बॉयहुड माना छोकिरे वारी यूथ माना नौजवानी वारी स्लेवरी मीन्स ग़ुलामी वारी स्लीप माना सुम्हण वारी सिकनेस बीमारी वारी इहे डिफरेंट स्टेट्स आहिनि abstract nouns are formed from adjectives as kindness from kind हाणे kind मां kind adjective आहे उनमां असांजो abstract noun ठहियो kindness honest असांजो adjective आहे उनमां असांजो abstract noun ठहियो honesty from honest from verb मां असांजा abstract noun ठहंदा आहिनि जीअं obedience from obey word obey जेको आहे असांजो verb आहे उनमां असां abstract noun ठाहियोसीं obedience growth from grow जेको आहे असांजो verb आहे उनमां असांजो abstract noun ठहियो growth from common nouns as childhood child असांजो common noun आहे उनमां abstract noun ठहियो childhood from child slavery from slave असांजो common noun आहे उनमां असांजो abstract noun ठहियो slavery